हार्ट अटैक से बचाव खातिर दिल के स्वस्थ आहार। WHO के अनुसार विश्व स्तर पर हर साल लगभग 17.9 मिलियन लोग के मौत दिल के बीमारी भाग खून के नली के विकार के कारण होला। आप 5 में से 4 गो कार्डियोवैस्कुलर मौत दिल के दौरा आ स्ट्रोक के चलते होला। ज्यादातर समय दिल के दौरा आ स्ट्रोक अचानक होला आई धमनियन में बनल पट्टिका के कारण होला, जे धमनियन में रुकावट पैदा करेला, जेकरा चलते दिमाग आ दिल में खून के आपूर्ति कम हो जाला। ई रुकावट अस्वस्थ भोजन आ जीवन शैली के चलते बनेला। त स्वस्थ दिल खातिर कवन आहार लेवे के चाहिए? नंबर 1, दलिया। दलिया में फाइबर भरपूर मात्रा में होला आई ट्राइग्लिसराइड, लो डेंसिटी लिपोप्रोटीन कोलेस्ट्रॉल समेत कुल कोलेस्ट्रॉल के स्तर में 5 से 10% तक ले कम करे खातिर जानल जाला आ बढ़िया कोलेस्ट्रॉल के बढ़ावे खातिर जानल जाला, जेकरा के हाई डेंसिटी लिपोप्रोटीन कोलेस्ट्रॉल भी कहल जाला। स्वस्थ दिल खातिर कोलेस्ट्रॉल के स्तर में कमी बहुत जरूरी बा। दूसरा बाकी आहार में स्वस्थ वसा के शामिल कइल जाए। सामन, टूना, अवूरी मैकेरल जैसन मछली में ओमेगा 3 फैटी एसिड भरपूर मात्रा में होखेला, जवन की सूजन के कम करे में मदद करेला। अवूरी दिल के स्वास्थ्य के बढ़ावा देवेला। अवूरी दिल के बीमारी के खतरा कम करेला। एकरा बाद जामुन, स्ट्रॉबेरी, ब्लू जामुन, अवूरी रास्पबेरी खइला से शरीर में सूजन कम हो सकता, काहे कि एकरा में एंथोसाइनिन जैसन एंटीऑक्सीडेंट होखेला, जवन की समग्र रूप से दिल के स्वास्थ्य में सुधार खाती जानल जाला। दूसरा नट्स बा। आहार में बादाम, पिस्ता, अवूरी अखरोट के शामिल कइला से शरीर में फाइबर, अवूरी प्रोटीन के स्तर बढ़ सकता। अवूरी शरीर में सूजन, अवूरी खराब कोलेस्ट्रॉल के कम करे में मदद मिलेला, जवना से दिल के स्वास्थ्य में सुधार होखेला। अंत में रवा डार्क चॉकलेट भी स्वादिष्ट स्रोत के रूप में खा सकेनी, जवन की कोलेस्ट्रॉल के स्तर अवूरी ब्लड प्रेशर के कम करेला, काहे कि एकर एंटीऑक्सीडेंट गुण होखेला, जवना के नतीजा में अंत में दिल स्वस्थ होखेला। एवोकेडो, साबुत अनाज, मसूर, अवूरी हरियर सब्जी के आहार में शामिल कइला से आपके दिल के स्वास्थ्य में सुधार हो सकता, लेकिन शारीरिक व्यायाम अवूरी ध्यान कइल, अवूरी तनाव कम कइल भी प्रमुख कारक बा, जवन की स्वस्थ दिल राखे खाती फायदेमंद हो सकता।